लखन सिया रामचंद्र की जय। राक्षसिन के समूह के समूह सब झन बइठे रहय अउ माता जानकी ला एक ले से एक रूप बना के सबो झन डरवावत रहय। जतका राक्षस के समूह तेन मन भारी अलकरहा रूप धारण करे रहय, ताकि माता जानकी तेन ह डर जाय कहिके। अउ उही सभा में एक झन त्रिजटा नाम के राक्षसी रहिसे, वो राक्षसिन के स्वभाव भगवान के चरण कमल में अब्बड़ सुंदर प्रेम रहिस हवय। त्रिजटा आज कहे लगिस, का कहिस? सियावर रामचंद्र की जय। त्रिजटा नाम राक्षसिन एका, राम चरण रति निपुण विवेका। सबनहि बोली सुनाय सुसपना, सीता सोई करो हित अपना। गोस्वामी तुलसीदास महाराज कहिस कि संत समाज हो, त्रिजटा उही जगह में बइठे रहय। अइसे तो नाम ह ओकर राक्षसिन भले कहि दे हवय, त्रिजटा नाम राक्षसिन एका, राम चरण रति निपुण विवेका। भगवान श्री रामचंद्र जी के चरण कमल के जोन सेवा करे, यानी बहुत प्रेम करे, जेला प्रीति कहिथे महाराज। विवेक नाम ज्ञान के निपुण रहिस हवय। त ओ एक ठन जोन सपना रहिस ना, ओ सपना ला सब राक्षसिन मन ला बतावत हवय। गोस्वामी महाराज कहिस, सबहि बोली सुनाय सुसपना, अउ सीता सोई करो हित अपना। तुमन अपन मन के कहूँ हित जानत होहू, हित जानत होहू ना, त अइसन काम तुमन झन करो। त का काम कहे? सीता ही सोई करो हित अपना। तुमन एला रूप, यानी राक्षसी के रूप धर के हर प्रकार के तुमन, यानी कलंक के बोझा ला तुमन झन लेवव। त काबर दाई किथे ना, त कहिस, सपनेहुँ बानर लंका जारी, जातुधान सेना सब मारी। खर हनुंड नगन दस सीसा, मुंडित सिर खंडित भुज बीसा। अइसना बात ल सुनिन तहाँ सब राक्षसिन मन के पोटा हे तेन ह कांपे ल धर लेनिस। बानर अइसे मन अउ सब झन ला लंका ल जला दिस, राक्षसिन मन के, राक्षस के सेना ल मार डरिस। बड़ा विचित्र सपना ल सुनिस न, रावण महाराज के बारे में बताइस। रावण गधा में चढ़े वो, रावण के भेष ह अलकरहा हे कहिस, गधा में सवार हे कहिस, ओकर सिर ह कटाए हे, मुड़ ह कटाए हे, बीसो भुजा सब कटे हवय, अउ ये दक्षिण के ओर बर जात हवय, जिहाँ यमपुर के यानी यमराज के द्वार हे। ये प्रकार से बतइस अउ का कही फेर नीचे प्रसंग में। सियावर रामचंद्र की जय।